डर गई? ना, डरी तो कड़े थी। रजनी, देख, हो सकै है तू न्यू भी सोचेगी कि यो के बोलण लाग रहा है, पर मैं कई दिन तै तेरे तै एक बात कहना चाहूँ था। बोल, के काम है? काम कोनी यार, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ और मैं तन्नै अपना जीवन साथी बनाना चाहूँ हूँ। विक्की, के बोलण लाग रहा है तू? जो तन्नै सुणी है ना, वो ही कहण लाग रहा हूँ, और मैं तेरे बिना कोनी रह सकता यार। देख विक्की, ये चोचले मेरे पै ना आंदे करने, क्योंकि मैं किसी और के घर ना रहूँ। मेरा खुद का घर होंदा, खुद के माँ बाप होंदे तो मैं समझांदी। अर बुआ फूफा के आगे मैं जिक्रा नहीं कर सकदी। और रही बात भाइयां की, भाई के सोचेंगे कि हमने तो विश्वास करके इसे कॉलेज में पढ़न भेजा और या इसे काम करे है। तो पढ़न भेजा तो यार, मैं तेरे तै न्यू थोड़ी कहूँ हूँ कि मैं तेरा यूज करूँगा या मैं तन्नै छोड़ दूँगा बीच में। मैं तो या कहूँ हूँ कि मैं ब्याह करूँगा तेरे गैल। अर एक बात बता, ब्याह तो तन्नै फिर भी किसे न किसे गैल करना है, और जब मैं तेरा साथ देण लाग रहा तो फिर के दिक्कत है, बता? विक्की, बात बात तक थी ना तो सब कुछ ठीक था, लेकिन तू अपनी हद पार करण लाग रहा है। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे हाथ लगाण की? और अगर तू दोबारा मेरे रास्ते में आया ना तो फिर देख लिए तू अपना हाल। इब बता दो ना, किसा छोरा, किसा घर बार है? थोड़ी चाय घूंट बना ले, चाय पींदा पींदा बता दूंगा। चाय पाछै प्याऊंगी, पहले बताओ मन्नै। तेरे भी तगाजा लाग्या रहे है। सुथरा छोरा है, दाऊं खानदान के परिवार से, क्यां की दिक्कत कोन्या। बहुत बढ़िया काम, जिसा आपां नै चाहिए था ना, उसा ए काम सै अगले का। अपनी छोरी पसंद आ जाएगी उसके? आओगी कोनी, छोरी में के कमी है अपनी में? और इसका तो इसे धूमधाम तै ब्याह करूंगा, चाहे मन्नै किल्ला बेचना पड़ जाओ, कोई आंट नहीं मेरै। वा तो थारी बड़ाई है, लेकिन मैं थमनै एक बात कहूँ हूँ, अक उननै पहले नू बता दियो कि या मेरी बेटी कोन्या, भतीजी है। बता दी मन्नै उनतै। क्यों? आपां नै कुछ लकोणा कोनी किसे तै। जिद आदमी रिश्ता करण जा है ना, रिश्ता करे है, तो रिश्ता की कदे भी झूठ पर नींव नहीं टेकनी चाहिए। इतना तो मन्नै बेरा सै, मन्नै तो अगले तै सारी खोल के बता दी, भाई, या बात सै। मेरे भाई भाभी जी हुए तो के बेरा कितना तकड़ा ब्याह कर रहे हैं, कितनी बढ़िया रंग चा लगावे छोरी का। तो बावली क्यों चिंता कर रही है? मेरी भी तो बेटी है, और उन तक मैं 21 करूँगा, कम कोन्या रहने दूँ। छोरी नू आंगली टेकेगी ना, बापू मन्नै या चीज चाहिए, वा ही चीज दिवाऊंगा इसनै। इतनी भी कमी कोनी छोड़ूं ब्याह में। बस मैं तो नुए चाहूँ हूँ, अक कल नै कोई नू ना कह दे, अक भतीजी नै गोद ल्याई थी, ये चज करे। ठीक सै, मैं मानू हूँ, जद मैं इसनै लेके आई, जब अपने औलाद कोन्या थी, छोरी कोनी थी। तो बावली रो मन्नै तो पहले, ठीक है। अच्छा, गाम आले भी नू नहीं कहना कि हाँ भाई, इसनै सगी छोरी तै बात इसका करया है, जिद मेरे तै कहिए। और अपने के भाई इसके भाग तै अपने या छोरी होई हो, और वो कहा करे ना, वो बाप भी खुशनसीब हो, वो घर भी खुशनसीब हो जिसमें छोरी हो सै। तो चिंता मत ना करे, क्यां की, ब्याह ऐसा ब्याह करूँगा, गाम नू कहेगा कि हाँ भाई, करया है ब्याह इनने। फोटो फाटो ल्याए हो के, छोरी नै दिखा द्यां। फोटो भी मंगाए दूंगा, वो कहे था ना, बोले, मैं बायोडाटा सारा भेज दूंगा, तो आप देख लियो। सोनू तै अर प्रदीप तै पूछ लियो, उनका जी करे तो वे देख आओगे। सारा तो आप देखभाल देखो, थम देखो बाबू बेटा, थम अपनी तसल्ली करो, लेकिन काल नै छोरी नै नू नहीं लागना चाहिए अक भाई अपनी मर्जी तै सब कुछ कर दिया। एक बार तो उससे पूछांगे, उसकी के सलाह है। हाँ, पूछ लियो, बाकी मैं तो मेरी ओर तै सबकी मैं बढ़िया करके जिद हाँ भर के आया हूँ उनकी। तेरा सिंगार कोनी खत्म होवे, मेरे तै फालतू सिंगरण लाग रहा है। दूसरा ब्याह कराओगा के? के बात सै? घर में देख ले के चाल रहा है। वो बापू किल्ले बेचण की बात कर रहा है। किल्ले बेचे है? हाँ, नू कह रजनी का ब्याह करूंगा किल्ले बेच के। या तो किमे बात कोनी आई, बाकी फिर ब्याह तो करना ही है। तो किल्ले बेच के ब्याह करोगे के थम? वो कर्जा ठा लो, और कर्जा ठाण की भी के जरूरत है? उड़ै उसकी जमीन रही, वा के काम आओगी? कल अपनी खुशी भी ब्याहनी है। तो फिर सारे काम सही हो जाएंगे। उड़ै की बेचनी जरूरी है? लोग के कहेंगे, छोरी नै लेके चले गए, ब्याह का टाइम आया, जद इन पै फुट्टी कौड़ी कोनी पाई लगाण नै, उनका बेचण लग गए इब तै पहले। वे तो कल भी अपने हैं। किल्ले बेच के ब्याह कर दे तो मन्नै तो थम ए देखे हो, जै नहीं ब्योंत सै ब्याह करण का तो चुन्नी चुन्नी में बेच दियो। चुन्नी चुन्नी में तू आई थी? तो मेरे बाप ने किल्ले ना बेचे अपने, ठीक सै, मेहनत की कमाई तै ब्याह करया था मेरा, और जिसा ब्योंत था ना उसा कर दिया। हाँ, तो सही करण लाग रहा बाबू, जो भी करे है, समझ गई? छोरी की जिंदगी संवारनी है, बिगाड़नी कोन्या। तो आड़ै अपनी जिंदगी उजड़ जाएगी, खाण नै दाणे भी कोनी होंगे, कटोरा लेकर भीख मांगोगे। हाँ, भीख मांगांगे यार, सब ताकत ना करांगे, है ना? के भरोसा थारा, कर द्योगे? तो के बकवास मारती हांडे जागी। गलत बात नै गलत क्यों ना कहंदा, साथ देण लाग रहा बाबू का। तो सही बात सै, एक छोरी है, उसनै भी ढंग तै नहीं ब्यावांगे के? एक और है, नू ना सोचो। हाँ, तो वा अपनी है ना, उसनै ब्यावांगे चुन्नी चुन्नी में, इसनै कोनी ब्यावां। नू काम ना चालै, घर उजड़ जाएगा नू। उजड़ेगा, उजड़ जाएगा। ठीक सै, घणी मोदण ना बनण की सोचै। मैं नू ए भोंकूं के फिर? बेफालतू की भोंकै तू, नू ए कोनी भोंकती। रजनी, रोण क्यों लाग रही है तू? के बात होगी? कॉलेज कोन जाणा? ना, आज मन नहीं है कॉलेज जाण का। अचानक तै क्यूकर मना करण लाग रही है? किमे बात भी हुई होगी। मैं तो नू सोच्या करदी खुशी कि भाभी के बोल में ही कड़वापन है, लेकिन मन्नै के बेरा था, वा मन्नै लेके इतनी गंदी सोच राखै है कि मैं इस घर में पैसा बद्दल पड़ी हूँ। मन्नै जमीन में तो हिस्से चाहिए। के बोलै है वा कि मन्नै मेरी शादी में इतना खर्चा लग जाएगा। तो गलत के कहण लाग रही है रजनी भाभी? खुशी। या भी तो सोच, कितना खर्चा करवाण लाग रही है, पढ़ाई का तेरा लागै है, खाण पीण का तेरा लागै है, अर कॉलेज जावै वो के लागता कोनी? खुशी, तू तो मेरी बहन जैसी है, बहन जैसी क्यों, बहन ही है। तू क्यों इस तरह की बात करे है? चल, भाभी तो 2 दिन की आई हुई, उसकी बात के दिल पै लूं? तू तो मन्नै बचपन तै देखण लाग रही है। बुआ फूफा हमेशा मन्नै पलकों पर राखैं बिठा के। तो रजनी, वाए तो बात है, हमेशा तू ही आगे राखी है। रजनी उरै पढ़ाणी सै, रजनी खातर यो ल्याणा है, वे कपड़े ल्याणे हैं, आज उसकी खातर या चीज ल्याणी है। मेरे बारे में तो कदे सोची ही कोनी उननै, तू ए तो सिर पर चढ़ा राखी है। गलत के कहवै है भाभी? खुशी, मन्नै नहीं बेरा था कि तू मेरे बारे में ऐसा कुछ सोचै है। मैं तो नू सोचूं थी कि आप ही दोनों सगी बहन की तरह रहे हैं, लेकिन मन्नै नहीं बेरा था कि तू इतना मैल भर रखा है तन्नै अपने मन में। हाँ, हक की बात कह दी तो मेरे मन में मैल आ गया, भाभी नै कह दी तो भाभी के मन में मैल आ गया। एक साफ सुथरी तो तू ही है जो मेरे माँ बाप नै चढ़ा राखी है। इब भी उननै नू ही पड़ी रहवै है कि रजनी की टूम कराणी है, उसका ब्याह करणा है, उसकी खातर यो। क्यों, मेरे बारे में तो कदे सोचते कोनी कि ले थारी खुद की छोरी है, उसका भी ब्याह होगा, उसकी भी टूम कराणी है ना। रजनी, रजनी, रजनी सिर पे चढ़ा राखी है। खुशी, काश मेरे माँ बाप जिंदा होंदे ना, तो नू कोनी सुणनी पड़ै थी किसे की। सब किमे है, लेकिन बस माँ बाप के बिना सब किमे खाली लागै। ए तो वही पैर की के तन्ने तो कह दी, 10 दिन हो गए तेरे ब्लाउज दिए। फोन का मंडी रही है, वो पैसा का बैग कित सै? पैसा का बैग तो भीतर धरया है, पैसा का के करोगे? वो ब्लाउज ना सिमे लेंगे के? हाँ, सिमे थारे तै 70 बर होया था, कर लो पहले। और इनकी कित सै रजनी? वो तो पार्लर में। पार्लर में? उठै राखी उसने, ले यो, मैं जाके बात कर लिया उसने। भागवान तो छोड़ के क्या खतरा है उड़ै? इस तो कोनू बुझनिया हो। तो उरे किमे काम कोनी होगा के मार? फिर तामी उरे झुंड बना के खड़े, तामी किमे को। अरे ये नू कुकर बैठी है, जाना कोनी के? खड़ी हो लेने। तार नाटक नहीं पड़ेगी, उड़ै दुनिया इकट्ठी हो ली। ना, बरात आके ना जा लेगी, खाली रखवाऊंगे उड़े। तेरी मौसी का फिर फोन आ गया। हाँ जीजी, पहुंच लेने, कितनी आड़ होगी? काम करा ना, पगड़ी ने संभाल कर। तम सीधे उड़े पहुंच जाओ, मैं आण लाग रही हूँ। हाँ, कोई ना कोई पा जाएगा थमने उरे। अरे खड़ी हो लेने, बेदल आड़े बैठी। खड़ी हो ले, तेरी मौसी और भी आ ली, उड़े घर का कोई भी माणस कोन्या। चलो, चलो, सेठ धणी सी। लत्ते कोनी बदलने के थमने? मेरा बैग ठा ले, मैं उड़ै पहरूंगा के, बाहर ने चालन लाइट बाहर ले। हाँ, सारा श्रृंगार पूरे नहीं हो, किमे कर दो। और ताला ला दिए, कदे आओ कोई साफ करे पाओ सब किमे। चाबी लेके मन्ने दे दिए। ले तू लेके चाली ने संभाल के रखे, कदे धर के बुझा में मुंजू ताला तुला। सारे अच्छे हो रहे हैं। ले, ले जाओ। देख ले खुशी, किसे की नहीं मान रहे, बिराणी जाई के ऊपर अपना धन लुटाण लाग रहे हैं। ए वा दो खुड़ थे, उन म्ह दाणे हो जाया करदे, वह भी बेच गेरे। भाभी, आपने तो फिर भी 2 ए साल होए हैं, मैं तो बचपन तै देखती आ रही हूँ, जब ले रजनी, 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 हमेशा उस्से के बारे में सोचेंगे। मेरे तै तो आज तक वो प्यार मिला ए कोनी, जो एक सगी बेटी ने मिला करे। खुशी, तू प्यार ना छोड़, मेरे तो या चिंता हो रही है, कल नै तेरा भी ब्याह करना है, वो किस तरह के करांगे? चल दुखी सुखी पाके तेरा ब्याह कर भी देंगे, पर या फिर भी अपना पीछा ना छोड़े। क्यों? कल नै इसके टाबर हो जाएंगे, फिर ये छुच्छक की तैयारी कर देंगे, छुच्छक में इस झुंड नै बेच करांगे। दिखा, इसा ढंग लागा मन्नै तो। मैंने को वो आदमी मेरी एक नहीं सुनता, इतना समझाया था। भाभी, मन्नै माँ तै भी कही है, बहुत बै समझाई है, पर माँ मेरी सुणती ए कोनी। नू कह दे है, फालतू मत बोल्या कर। मन्नै तो नू लागै है, मैं तो इस घर में जामी ए कोनी। खुशी, तेरी छोड़, तू तो चल बालक सै, पर मन्नै देख नै, मैं तो घर की बहू हूँ, मेरी कोई वैल्यू कोनी, मेरी कोई सुणाई ना करदा। बेबे, नू तो काम ना चालै, नू तो एक दिन है ना नंगड़ हो जावांगे, अर जब भीख मांगण भी चालांगे ना, तो मन्नै तो इसा लागै भीख भी नसीब में ना होवै। भाभी, इब भी कसर रह रही है के? आधा तो ला दिया उसके, आगे उसके बाछू से काम लाग जागा। नाश हो गया खुशी, जमा नाश हो गया। आंख्यां आगे सब कुछ लुटता देखण लाग रही हूँ मैं, और देख कितनी बेबस हो रही हूँ, किम्मे भी नहीं कर सकती। वो कहा करे ना, जब दूसरे आच्छे लागण लाग जाए ना, तो खुद का ढूंढ का ही नाश होया करे। माँ, माए। हाँ भाई। के बात, कित खो रही है? दो तीन रुक्के मार लिए, बोल दिए कोनी। भाई, कित खो रही हूँ, तड़क्यां की फोन मिलाण लाग रही हूँ, दोपहरा होण नै आ रहा है। किसके धोरै? रजनी धोरै। एक बार भी फोन कोनी उठाया उसने। मेरा ना कालजा अजीब सा हो रहा है, मन्नै नू लगा किमे गलत बात तो नहीं हो रही है, कदे किमे कह दियो छोरी तै, अच्छे माणस ना होवे। डट जा माँ, यो मन्नै बेरा है, तेरा कालजा कहता खड़्या हो रहा है। तू माँ सै, माँ के हिसाब तै सोचण लाग रही है, ममता में बह रही है। थोड़ा है ना सब्र रख्या करो। और अभी घर परिवार सै, रिश्तेदारी आ रही होगी, काम लाग रही होगी किमे। भाई, फिर एक बार घर नै फोन करके नू बता दे, मैं ठीक ठाक हूँ, मेरा कालजा टिक जाए। मेरे तो उगड़ दुगड़ हो रही है। ब्याह के घर में, अर नू बता दे, इतना टाइम हुआ के फोन संभाल ले, सांस कोनी आवा काम में। और अभी कोई लुगाई आओगी, पता ही आओगी, भाई माणस समय आवे, किसी का चाह पानी का किमे और काम है। जांदे काम ला दियो ना छोरी। तो माँ, काम तो देखी, आज नहीं तो तड़के करना पड़ेगा। और भी सोण सामान बतेरे हो हैं। तो तेरे बटेऊ के नंबर सै ना? हाँ सै। एक बार बटेऊ के फोन पर फोन करके मेरी बात करवा दे। आए माँ, क्यां तै इतनी वो करण लाग रही तू? सब्र रख ले, आपे आ जाएगा फोन उसका। छोरी नै टाइम लागदी, वा मिला लेगी। और मैं देख लूंगा एक बारी, घंटा डेढ़ घंटा और रुक जा, नहीं फिर मैं बटेऊ धोरै कर लूंगा फोन, नहीं मौसा धोरै कर दूंगा। भाई, किससे धोरै कर, पर मेरी बात करा दे। वा तो फोन ठावै कोनी, मेरा कालजा उठ रहा है। माँ, तेरा कालजा ठाए तो वा फोन ठा लेगी के? तेरे किमे हो गया ना, मामला और मुश्किल हो जाएगी, इतनी सोच ना करे। अरे देखिए, सूरज जमा सर पै आ रहा माँ, तू बावली होगी के? इनमें पानी इब को, ये पेड्डे ही बळ जाएंगे और तू भी बीमार हो जाएगी। चल भीतर नै, सांदा मैं गेर दूंगा इनमें। भाई, पहले रजनी गेरा करती पानी, वा कोनी तो मन्नै तो घालना पड़ेगा। अब मैं गेर दूंगा, आ जा माँ। पूरा गाम में क्यों बीमार हो सै, जुकाम तेरा पहले ही हो रहा है। माँ, मैं मानू हूँ रजनी गेल बहुत गलत होया है, पर थम इसनै आड़े क्यों ले आए? अरे मधु, इसका उस घर में के रह गया? किसका सहारा छोड़ के आते इसने? और उरे नहीं आओगी तो कित जाओगी? यो घर है इसका, इसके परिवार के लोग हैं उरे। थोड़ा सोचा कर कहने तै पहले। नाज के बड़की मत मारा करो, टाइम भी देखा करो। तो माँ, जो आपां ने इसके ब्याह में सामान दिया था, टूम ठेकरी दी थी, वे तो उल्टी मिलदी होंगी आपां ने। किसी बात कर लाग रही बेटा? इसकी जिंदगी में इतना बड़ा तूफान आ गया, अर तन्नै इब भी टूम ठेकरियां की पड़ी है। के काम की है वे, जो इसने चार दिन का सुख ए नहीं दे पाई। रजनी, जो होणा था हो गया। तू अपणा आप नै अकेला मत मानिए, तेरा परिवार हमेशा तेरे साथ खड़ा रहेगा, तेरे हर दुख में अर तेरे हर सुख में। यो तो समय है, बदलता देर ना लावै। के करण लाग रही मधु? पागल है के तू? रजनी आई है, उसनै संभाल ले। के करेगी घरां जाके? मन्नै संभालण की के जरूरत सै? तू रह्या उसका भाई, हिमाती रह्या उसका सबतै बड़ा तू, अर पूरा परिवार रह्या उसके गेल। अर तेरी जाणकारी खातर बता द्यूं, मैं किसे तै मिलण ना जांदी, परमानेंटली जाऊं हूँ। थोड़ा बहुत अपणा दिमाग लगा ले, जब वो अपणा आदमी नै खागी, तो थमनै बकस देगी के? जब तै इस ढूंढ में गई थी, थोड़ी बहुत शांति होई थी, उल्टी म्हारी छाती पै आके बैठगी, जीणा हराम कर देगी सबका वा। तेरे लखणां तै मन्नै नू ना लागदी अक तू एक औरत है, इस घर पै इतणा बड़ा पहाड़ टूट रह्या। तू कदे तो टुम्मा का नाम ले है, कदे उसके बदली इस तरह बोलण लाग रही है। तन्नै नू सोची है, जब उसनै ये बात सुणगी तो उसके दिल पै के बीतेगी? दुनिया का ठेका ना ले राख्या मन्नै, सबके बारे में सोचण का मेरा फर्ज कोनी बणदा। अपणे बारे में नी सोचूं के मैं? कल अपणे बाळक हो जाएंगे, के जिंदगी रहेगी उनकी, के फ्यूचर रहेगा उनका? कदे सोची इस बारे में? कटोरा लेकर भीख मांगेंगे बेचारे। जो नहीं है तन्नै उनकी तो इतनी बड़ी फिक्र है, जो है उसकी तन्नै जरा सी भी फिक्र कोनी। अर जब दिल तै मानै ना, तो वा भी अपणे बाळकां बराबर है। छोटी ही ल्याए थे उसनै, पर ना, तन्नै तो वा सब तै बड़ी दुश्मन लागै इस घर में। हाँ, सब तै बड़ी दुश्मन मेरी वा ए है। एक तो मेरे घर नै लूट के खागी, ऊपर तै मुंह ठा के फेर आगी बेशरम किते की वा। चुप हो जाइए। जब कल नै यो काम तेरे गेल्या हो जा, तो तू भी हो जाएगी के उसे बरगी? ये जो इल्जाम दूसरे पर लगावै है, अपणे ऊपर ला लेगी के? मैं उनको अपनी चोंच बंद कर ले। क्या बोलण लाग रहा तू? समझ गई, बतेरा बंद हो लिया। तन्नै जाणा है ना, बैग ठा अर लिकड़ जा। असल की है ना, दोबारा इस घर में पां ना टेक दिए, तै तब बता दी है। तो तेरा घर उस तक। चल, चल, तन्नै छोड़ के आऊं। चल। मैं तो कोन जांदी। ना जांदी नै, माणस की ढाळ होकै आगे आगे काम कर लिए। अर जब छोरी के बदली आगे तै किमे कह दी है ना, बर्दाश्त नहीं होगी, बता दी है मधु तेरे तै। तो तू भी सुन ले मेरी, उस तै तेरा घर कोन चालै, मेरे तै चालैगा, लुगाई मैं हूँ। मेरा घर चालो ना चालो, जब तक मेरी भाण का घर सही नहीं रहेगा ना, इतना मन्नै मेरे घर तै कोई मतलब कोनी। उसका ना बसै जिंदगी में भी, पर तेरा उजाड़ के मानेगी वा। बेरा ना के घूंटी प्या दी। हेलो, के कर रहे हो रे? रो ना। चल, काल का तन्नै एक टूक भी नहीं खाया। चल किमे खा ले, नहा ले, अर ये लत्ते बदल ले बेटी। माँ, भीतरला ही नहीं मानदा किमे करणे को। किस तरह समझाऊं अपणे आप नै? समझाणा पड़ेगा मेरी लाडो, मरदे गेले मरया कोनी जाया करे। असली मरणा तो उनका होवै है जो पाछै रह जाए हैं। यो तागा थोड़ी है सांसां का जो तू तोड़ देगी अर टूट जागा। जितने सांस लिख राखे हैं ना राम ने, चाहे दुख पाके ले मेरी बेटी, चाहे सुख पाके, वे तो लेणे पड़ेंगे। ठीक? अर तू नू रोगी तो तेरा बाबू, तेरा भाई और ये क्यूकर रहेंगे? तू तो सोच एक बार। तन्ने नहीं खाया ना किमे, तेरे बाबू ने, तेरे भाई हर ने भी नहीं खाया। हिम्मत का राम हिमायती होया करे। हिम्मत करे, जिंदगी कटेगी बेटी। अरे बे होया ही के है, अर जो कुछ होया उसमें तेरी गलती के है? आपां किसे में अपने नाम के सांस ना घाल सकते। ना होवै हिम्मत, किसी का के बिगाड़ा था मैंने? राम जी ने मेरी तकदीर ऐसी क्यों लिखी? माँ बाप छोड़ कर चले गए छोटी सी उम्र में, तमने आसरा दिया, ब्याह हो गया, मैंने सोचा सारे दुख दूर हो जाएंगे, लेकिन मन्ने नहीं सोचा था कि मेरी गेल इसी बुरी बनेगी। मन्ने नू बता, तन्ने घर में क्यां का दुख है? हैं? बता, जो कुछ होया उसके बाद में मेरा प्यार बदला, तेरे बाबू का प्यार बदला तेरी खातर, या तेरे भाइयां का बदला? बता। ना। म्हारी खातर तू जिसी थी ना उसी ए है, अर जो है उसमें तेरी कोई गलती कोनी। दुनिया चाहे अपनी इसी तिसी कराओ, किमे भी कहो। मन्ने बेरा है माँ कि तम मन्ने अपनी जान ते भी ज्यादा रखो हो, प्यार करो हो, लेकिन फेर भी औरां खातर तो मैं मनहूस हूँ कि पहले अपने माँ बाप ने खागी, इब अपने धणी ने खागी। अर जे माँ काल ने इस घर में कोई दिक्कत आ जा, मेरे अंदर इतनी हिम्मत ना कि चुप, बिल्कुल चुप। इब और कुछ नहीं बोलेगी तू। आगी समझ में? जे कोई बालक एक क्लास में फेल आ जाए, इसका मतलब वो मनहूस हो गया? जे कोई हम कपड़ा ल्यावां अर वो घटिया लिकड़ आवे, तो इसका के मतलब होया? कोई खाण की चीज बनाई अर वा ठीक नहीं बनी, तो हम खाणा खाणा छोड़ देंगे? कोई चीज छोड़ा एक बार गलती होण ते? हैं? किसी माड़ी माड़ी बात करे, किसी बावली बात करे तू। तू तो मेरी शेर बेटी है ना, हैं? ना, तू हिम्मत मत तोड़। अंकल जी, तो बात इसी है, बहुत बढ़िया छोरा है, बढ़िया घर का बालक सै, संस्कारी छोरा है। भाई पंडित जी, मैं तो न्यू कहूँ हूँ, अगले तै सारी बात खोल के बता दिए। म्हारी छोरी का तन्ने बेरा, विधवा हो रही सै, काल ने कोई इसी बात ना हो अक भाई वो इसते ताने दे, किसी ने तंग करे, वा चीज मैं नहीं चाहता। कोई बात कोनी, डरो ना आप, सारी बात मैंने खोल दी है, आपकी छोरी ने कोई दिक्कत नहीं होगी। भाई, म्हारी छोरी हमने भारा कोनी हो रही, कदे तू न्यू मान रहा हो अक भाई हम राख नहीं सकते इस म्हारे ब्याह। म्हारा ब्याहण का सिर्फ एक कारण है कि या इस जख्म ने भूल जा, नई शुरुआत होगी जब ये पुरानी चीजां ने भूलेगी। और भाई, घर में राख भी नहीं सकते, गांव समाज के कहेगा? और उम्र के हुई है छोरी की भाई? बस बाबू, मैं तो न्यू कहूँ हूँ, भाई, छोरी ने आगे दुख नहीं पाना चाहिए, दुखी वा बहुत पहले ही हो ली है। बस। आगे किमे दुख हो गया ना, वो चीज म्हारे भी बर्दाश्त नहीं होंगी। हाँ, इस चीज का भाई ध्यान रखिए अच्छी तरह। किसी बात करो जी, मन्ने के बेरा कोनी, सारी बात हो रही है, छोरी अगले ने देख राखी है, जद्दे मैं आ रहा हूँ। तो ठीक सै, अगले तै कह दियो, जिस बल वो कहेंगे, हम तैयार सां उस बल। बस ठीक सै, फिर छोरा देख लियो। छोरे का के देखना लाग रहा जी, उनने बिना देखे म्हारी छोरी पसंद कर ली, तो सारा काम ठीक सै, कह दियो तुम। बस ठीक सै तो फिर। और ठीक। ठीक है, राम राम जी। राम राम। भला है माणस सै। ठीक सै बाबू, बोझ उतर जाएगा अगली का मन का भी, ना सारी जिंदगी एकली काटनी पड़ेगी। माँ। हाँ? मन्ने कुछ बात करनी थी थारे ते। हाँ, बता। मैं न्यू कहूँ थी, खुशी आपकी बेटी है ना? किसी बावली बात करे है, मेरी नहीं होगी तो और किसकी होगी? लागता तो कोनी। मतलब? उसके गैल बर्ताव तो ऐसा हो रहा है, जणू कुरड़ी पै तै ठा के ले आए उसने। मधु, तू कहना के चाहवै है? माँ, मैं न्यू कहना चाहूँ, थमने अपना सब कुछ रजनी के ऊपर लुटा दिया। खुशी का के? काल ने इसका भी ब्याह करना है, इसके बारे में नहीं सोचे किमे? किसे का हिस्सा कोई कोनी खोसे बेटा। रजनी ने जो मिला अपने कर्म का मिला है, और खुशी के कर्म में जो होगा ना वो उसने मिल जाएगा। ठीक? माँ, ठीक के है, मन्ने न्यू बताओ, रजनी के माँ बाप यानी कि मामा मामी अपना सब कुछ छोड़ के जा रहे हैं, वो रजनी खातर ही तो छोड़ के जा रहे होंगे। तो रजनी के ब्याह में जो लगाया था, वो ही अपना बरत ले उनके हिस्से का। माँ, मेरे बारे में भी सोच लो, थमने मेरे ऊपर खर्चा लगाना चाहिए। मन्ने तो सरकारी स्कूल में भेजो हो और उसके दो दो बार भर्थे रचा दिए। फेर वाए बात। माँ, फेर वाए बात का के मतलब है? इब अक्सर की बात तो हम कहवाएंगे, अक न्यू बुत बणे देखी जावां सब कुछ बर्बाद होंदे। जे इसका किमे नहीं लगाऊं ना मधु, जब तू मन्ने कहिए। के तो लगाओगी, किमे बच रहा लगाण ने? किल्ले थे वे बेच दिए, इब यो घर रह रहा है, इसने और बेच दो। सब अपने कर्म का लेके जावां, कोई किसी के आगे का ना खाता। तो ठीक है? म्हारे कर्म माड़े थे के, म्हारे सम के आया? हर टाइम धन धन की मत सोचा कर, परिवार में सुख शांति नाम की भी कोई चीज होया करे। और तू क्यां की ऊणी है, क्यों भड़की रहा करे? सुख शांति तो उसने छोड़ी ए कोनी, सब किमे तो लुटा दिया उसके ऊपर। क्यों उसके नाम की खुई खाई मरे जाया करो थम दोनों? नंगड़ बन गए हम तो कती। मर कित रहे हां, सही ए तो कहण लाग रही है भाभी भी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती, उसने के घुट्टी प्या दी थारे ती, उससे के होकर रह गए थम तो? अपने बालकां के बारे में जमा नहीं सोच रहे। अपने बारे में तो सब सोचे है, असली माणस वो होया करे जो दूसरे की औलाद ने लेकर पाल के सब कुछ करके दिखावे। और अपनी औलाद ने छोड़ दो, है धक्के खाई जागी वा तो। थारे कमी क्यां की है, नू तो बता दो, तुमने खाण ने, नहाण ने। के रहा है? तो के चाहो तुम? धक्के मार दूं मैं उसके? हैं? चौड़ी होके लेके आई थी मैं अपने भाई के ते, अक मैं राखूंगी उसने। फिर उसकी धन दौलत का के अचार घालोगे? उसने बरत ल्यो। कै तो मैं पागल हूँ जो थमने समझा नहीं पा रही, कै थम पागल हो जो मेरी बात ने समझ नहीं पा रही। जब मैंने 50 बै या बात कह दी, घर में इस चीज का जिक्रा नहीं उठेगा। उसका नाम जो प्लाट, खेत, मकान है ना, वे उसके हैं, उसमें तो सुई बराबर कोन बरतूं मैं। फिर जो म्हारे हिस्से की चीज थी, वे उसके ऊपर क्यों लुटाई माँ? थारा कुछ नहीं हो सकता और ना थम कुछ समझ सकती। और दिमाग खराब मत करा करो मेरा। हाँ, मैं दिमाग खराब करा है ना, अक्सर की बात कह देना है तो थारा आख्या मांगली लाग जा है। बेबे, कति रोड पर ल्याके मारेंगे आपां ने, देख लिया ढंग मन्ने तो। भाभी, नू देखो, इब भी ना मान रहे, एक बार तो खंदाइए थी वा। मैं भी ना करती किमे काम, पीस लेंगे आप चून। के बात है? भूल गई? याद कोनी आया एक थप्पड़ है? तै के सोचा है? मैं तेरे तै प्यार करूँ बहुत ज़्यादा, तेरे बिना रह कोन सकता। इस मारे तेरे गैल सात फेरे करे हैं। सिर्फ तेरा बहम सै यो, अर यो बहम अपने दिमाग तै काढ दिए कि मन्ने तेरे तै क्यां खात्तर ब्याह करया, बेरा है? सिर्फ इस मारी, उस दिन जो थप्पड़ तन्ने मारा था ना, वो थप्पड़ तेरे याद आवे। मेरे छोरे का ना, आज तक हमने दोनों लोग लुगाई ना आंगली कोनी बढ़ाई। थप्पड़ तो बहुत बड़ी बात है। वा गूंज इसका नहीं, म्हारा काना में गूंजण लाग रही है। आज भी याद है मन्ने वो दिन, जब तन्ने उठे भरा पार्क के बीच में मेरे थप्पड़ मारा था और मैं चुपचाप आ गया था। बेरा क्यों? सिर्फ इस मारी कि टाइम आओगा ना, जब तन्ने बताऊंगा। यो तो मेरे बेटे ने ना सबर की घूंट पी पी कर अपने हाथ बांध राखे थे, वरना यो जवाब जब भी दे सका था, पर नहीं, सही मौके की तलाश में था। माँ, तू भी तो एक औरत है, मेरे दुख ने तो समझ। के कहा? औरत? अरे तू औरत कोन थी के? उस दिन कित गया था तेरा दिल, जब मन्ने तेरे तै नू कही कि रजनी, मैं प्यार करूँ तेरे तै, मैं तन्ने खुश रखूंगा, अर तन्ने के करया? नू हाथ बढ़ाण ते मेरे थप्पड़ मारा था। ये मार, मार, मार बे, मार। है हिम्मत, तेरे सामने खड़ा है, तू एक आंगली भी लगा के दिखा दे। विक्की, मन्ने समझने की कोशिश कर, मैं उस टाइम गलत कोनी थी। और रही बात तेरे प्यार की, मैंने तेरा प्यार कोनी ठुकराया, सिर्फ अपने बुआ फूफा की इज्जत के बारे में सोचा कि उनकी इज्जत पे कोई दाग ना आ जा। और आज तन्ने धोखे तै ब्याह कर लिया मेरे गेल। तेरे माँ बाबू ने बताया भी कोनी कि तू वही छोरा है, कि तन्ने के सही करा है। एक बार अपने गिरवान में तो झांक के देख। गिरेबान में झांकूं? फूफा की इज्जत, बुआ की इज्जत, अरे मेरे माँ बाप की इज्जत कोन थी के? हैं? जब कोन सोची तन्ने इज्जत? जब कोन बोली तू एक बार भी कि तेरे बाप की भी इज्जत पाओगी? जब तो बस थप्पड़ मार के दिखाया, मैं कोनी करूं तेरे ते ब्याह। आगी ना आज, आगी ना आज उरे। मैंने सुनी थी कि आजकल इंसानियत खत्म होगी, लेकिन आज तो मैंने देख भी लिया, एक औरत ही औरत का दुख कोनी समझे, एक बाप बरगा अपनी बेटी को नहीं समझ सकता। अर एक जो जीवन साथी बना के लेके आया धोखे ते, वो इस रिश्ते ने रिश्ता नहीं मानता। के कहे, रिश्ता कोन मानता? रिश्ता मानण खातर तो छोरे ने हाथ पकड़या था। जिद्दे तो कही थी इसने, अगर उस टाइम या बात मान ले ने, तो आज या नौबत कोनी आवर के दूज बर अर हमने म्हारे छोरे के लेनी पड़ी। क्यां खातर? सिर्फ और सिर्फ जो मेरे बेटे के दिमाग में टीस बैठ रही थी ना, उसने खत्म करने खातर। पहला तू आ जा, तू हंसी खुशी तन्ने हाथा पर रखा, ईब तू है ना, सिर्फ ठोकरा पर रहेगी। ना तेरे बरगी लुगाई ने हम थापां भी कोन्या। विक्की। बाबू, चलो। एक बार सुन, जिस तरह तू मन्ने रखे, मैं उस तरह रहूंगी, लेकिन मेरी पिछली गलती भुला के, मन्ने माफ करके अपनी जिंदगी की नई शुरुआत करेंगे हम। ये बात जो बोलने लग रही है ना, ये बात मैं बोलूँ था रजनी, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ, तन्ने मैं हाथां पर रखूँगा, तन्ने मैं इतना भी दुख कोनी होण दूँ। जब कित था तेरा यो प्यार? मुझे दर्द हो रहा है विक्की। दर्द खातर ए पकड़ राखी है, दर्द खातर ए पकड़ राखी है। हैं? अरे बेरा तू तेरी जिंदगी किस तरह जीऊगी? घुट घुट के, तड़प तड़प के। इब तन्ने हर सांस में नू याद आओगी कि विक्की के तन्ने थप्पड़ क्यों मारा था। समझ गई? माँ। के माँ? के बात? के बनाया तन्ने? माँ, रोटी सब्जी दाल बनाई है। फिर डंगर खावैं उननै तो, हम तन्ने डंगर लागां हां? माँ, क्या? आड़ै, चप्पल काढ। ना। चप्पल काढ। माँ, धर। चप्पल काढ, या चिमटा ल्याऊं? माँ, धरती गरम हो रही है। गरम? शुक्र मान आड़ै अंगारे कोन्या, नहीं मेरा बस चलै ना तो तन्ने उन पे बिठा द्यूं। काढ चप्पल, मैं कहूँ आराम तै काढ दे। माँ। सुणाई कोनी दे रहा? बाबू, माँ नै समझाइयो, मन्नै सब किमे बणा राख्या, मेरी कोई भी गलती कोनी। अरे, धरती गरम होई। मान जा तू, मेरी मान ले। सुण, न्यू कोनी मानने या। चप्पल काढ। बाबू। काढ दे। चप्पल काढ। काढ चप्पल। काढ। काढ। इसने छोड़ दे। छोड़। आड़ै। बैठ। आड़ै। बैठ आड़ै। अर जब तक हम ना कह देवां ना, आड़ै तै उठ ना लिए। हालना कोनी आड़ै तै। ठीक सै। बाबू, मेरी गलती के है? तो मेरी गलती तेरी गलती सिर्फ या ए है, उसकी सजा तू भुगतण लाग रही है। और जो गलती कर राखी है ना, वा बार बार दुहराण में कोई फायदा कोनी। एक ए बात नै बार बार गाए जावै है, मेरी गलती के है, मेरी गलती के है, इससे ज्यादा और के करेगी? मन्नै मेरे घर भेज दो। भेजूं तन्नै घर। हाँ, तो बेटा, तेरी लाश जावेगी, तू नहीं। अरे, इस पिंजरे में एक बार कैद हो गया ना, वो भीतरे फड़फड़ाया करे, बाहर नै आजादी की उम्मीद छोड़ दे। बस। तेरे बस की कोनी। भेजूं, कभी घर का नाम लेवेगी? आज के बाद में तेरे घर का नाम तेरी जुबान पर नहीं आना चाहिए। सिर्फ मैं कोनी कहूँ किते भी जाण की, मन्नै छोड़ दो। के समझाई थी तेरे तै? के समझाई थी? हैं? किस तै पूछ के बैठी बेड पे? गलती होगी मेरे पे। गलती कोनी, यो तन्नै गलता कर दिया। ये भी नहीं बैठने की। ना बैठने। ना। बैठ। ना जी। बैठ एक बार फिर। ना। बैठिए। गलती होगी, श्याणा। बैठ, बैठ। कोनी बैठ। हैं? हिंदी में समझा ली तेरे तै, जितना बोल्या जा ना, सिर्फ उतना ही काम करया कर, उस तै आगे ना जाया कर। पर नहीं, तेरे समझ में कोनी आवे। सुन, तेरा बाबू का फोन आण लग रहा है, 1% भी इसने नू महसूस नहीं होना चाहिए कि तू रोण लाग रही है। बिल्कुल प्यार तै बात करेगी। किस तरह करेगी? हंस के दिखा, हंस के दिखा, हंस के दिखा। हेलो, राम राम बाबू। हाँ, ठीक हूँ। हाँ, हाँ बाबू। ना, रो कोनी रही वो, जुकाम हो रहा है मेरा, तो इस करके आवाज भारी आ रही है। हाँ, वो बाबू बुलावे, मैं बाद में फोन करूँगी। फोन कट गया एकदम। बात होंदे होंदे रोण लाग रही है। वा नू कह मेरे जुकाम हो रहा है। रोण लाग रही है? हाँ। बाबू, मन्नै किमे गड़बड़ लागे है। एक काम कर ले, मैं माँ तै कहूँ तैयार हो लेगी, अर थम थाना में फोन कर दो। जब दोनों एकले जावांगे ना, तो खामखा इल्जाम टेक देंगे छोरी पे, अक पीहरिये बुलवा लिए थे। ठीक है भाई, तू तेरी माँ ने तैयार कर, के बेरा उठे सौ बात ही सै, निकम्मे आदमी सै जी, फोन पर बातें नहीं करण देंदे। मैं इतने पुलिस धोरै फोन करूँ हूँ। और चल, बार मत ना करे। चलो, क्या करना है? कि ये गलती होगी, मैं आगे तै ना करूँ। बस इतना ही बहुत है। समझदार आदमी तै इशारा काफी होया करे, नहीं तो देख फिर यो, ये तीन लाग गए ना, सोच लिए। ना, के करण गई थी, बता, बता, हैं? उठ लाडो, खड़ी। मैं समझ तो जिद्दे गया था किमे न किमे बात सै, तू फोन पर रोण लाग रही थी। अर के कह थी अक ना, मेरे तो जुकाम हो रहा है। अरे हमने न्यू ब्याही थी के छोरी, न्यू ब्याही थी के, अक थम इसने मारो, मारो, शर्म नहीं आई? अरे या तो पहले ही दुखिया सै, अर थम और दुख देण लाग रहे इसते। इसका मन्ने नू तो बता दो, इसका कसूर के है? रजनी, तेरे तै मन्ने नू कही थी ना, अक तेरा सारा परिवार तेरे गेल्या खड़्या है। तन्ने अपने भाइयां पै भरोसा कोनी रह्या के, जो तू इन बरग्यां तै डरै है, इन बरग्यां तै, इन बरग्यां तै, इन बरग्यां तै। मारे क्या हाथ है? चौधरी, बड़े ने, मारे क्या हाथ है थोड़े? मारे! अरे, जे तू बीच में ना आए, वो कमाल लग रहे थे। आण लग रहे हम बीच में। आण लग रहे तू बीच में। आज के बाद ना तू म्हारा चौधरी और ना म्हारा थारे गेल कोई रिश्ता। थारी हिम्मत किस तरह हुई मेरी फूल बरगी छोरी पर हाथ ठाण की? बेच के थोड़ी गए थे तेरे पे। म्हारी बात तो सुनो एक बार। सुन रखी है। साहिब, बात तो तेरी है ना, थाने में जाके बोलिए, के बात है? वह सुनेंगे भी थारी, हमने तो बहुत दिन सुन ली। रजनी, माफ कर दिए मन्ने, मैं तन्ने कदे भी ना समझ पाई। गलती होगी मेरे पे बहुत बड़ी। अर तन्ने बाड़े नरक में रहण की कोई जरूरत ना है। म्हारी गैल चल तू, तेरे घरां। कौन से घर भाभी? उस घर में, जिस घर में पहले ब्याह के गई, फिर मेरे सिर पर तो सुहाग ही उठ गया। फेर इन्हां धोखे तै मेरी गेल शादी करी। कॉलेज में पढ़े करता भाई मेरी गेल यो। इन्हें मेरे ती कही थी कि शादी कर ले। मैं नाटगी कि मैं किसी और के घर ना रहा करूँ। मन्ने ना करनी शादी, उन अपने घर कों की मर्जी तै करूँगी। भाभी, किमे कसर कोनी गेरी तन्ने मेरे तै या फील करवाण में कि हाँ, मैं दूसरे के घर ना रहूँ। मेरा खुद का कोई घर कोनी। माँ बाप के मरने के बाद तमने कदे भी या चीज महसूस ना होण दी कि तम मेरे बुआ फूफा हो। लेकिन भाभी, मन्ने यकीन कोनी था कि मैं सच में मनहूस हूँ। जिसके घर में जाऊँ, उसी के घर में कलेश कर दूँ। ना, ना। ना बेटा, कौन कहे तू मनहूस सै? हमने तो कदे मनहूस नहीं समझी ना। अरे हमने अपनी बेटी ते, मेरे बालकां ते ज्यादा प्यार दिया हमने तेरे ते। तू मनहूस ना है लाडो, मनहूस इस जिसे लोग होया करे, ये होया करे मनहूस। जनाब, इस तै पहला मैं अपने हाथ खून में रंग लूं, इन्हें ले जाओ मेरी आंखां आगे तै। चल लाडो। हमने के जान तै थोड़ी मारी है। चिंता ना करा, मार पिटाई मैं दिखाऊंगा तने, थाना में किस तरह हो है। धोखाधड़ी तै ब्याह करेगा तू, चल थाना में। आगो, तळै आ जा, ऊपर के घर, चल। चलो, आगो। साहब, तने आगे बताऊंगा मैं, तू आगो। किमे ले दे के पैंडा छोड़ दे। मैं क्यों आई, पैंडा छोड़ूंगा? हैं? चलो, थाना में छोड़ूंगा। घर की बात है यार। हाँ, थाना में, थाना में, चलो। हैं? चलो, आ जाओ। चल रजनी, अपना घर के दरवाजे तेरे खातर पहले भी खुले थे अर हमेशा खातर खुले ही रहेंगे। अर तू, तेरा जी करे ना, तो इब्बे जा सके है। और शर्मिंदा ना करो मन्ने। रजनी, मेरी गलती सुधारण का एक मौका तो दे दे, माफ कर दे मन्ने। ना भाभी, मैं इतनी बड़ी ना हूँ कि तम मेरे आगे हाथ जोड़ोगे। अरे भाई, मानू हूँ, इन्हां धोखे तै ब्याह करया, लेकिन मन्ने नू लागे है कि ये अपनी गलती माने है। अर मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ कि मेरी एक बार तो मांग उजड़ गई, दोबारा नहीं चाहती मैं यह सब। ना लाडो। जद कोई गलत करे ना, उस तै उसकी सजा दुआणी बहुत जरूरी हो है। अर मरी हुई बेटी तै तलाकशुदा बेटी लाख गुणा दर्जे बढ़िया हो है। कम तै कम हम तन्ने देख तो सकांगे। चल अपना घरां। चल। आ जा।